का यार, 15 दिन हो गिस मैसेज आत हे मोला। ए रक्तदान सक्तदान सब फालतू चीज लगथे मोला। ए दीपक, आओ तो समझावा ला रक्तदान के बारे म। का होगे भाई, का बात हे? इस मैसेज आत हे भैया, जो ग्रुप म देखबे रोज इस मैसेज आत हे। का चीज के बारे म भाई? ए रक्तदान के बारे म। रक्तदान 12 तारीख के होने वाला हे भैया, तहूँ रक्तदान कर अउ तोर संगियो मन ल बोल। तैं ला बेकार के चीज बोलत हस। आज तोर घर के आगू मेर कोई आदमी एक्सीडेंट हो जाही, ओही खून ह नी मिलही ना, त समझ म आथे कतका कीमती चीज होथे ए खून ह। खून ह आजकल नइ मिले भैया, बहुत कीमती चीज हे। एक बार रक्तदान करके तोर शरीर के सफाई हो जाही, तोर का बीमारी हे, हवय नी हे, सबके पता चल जाही। खूनदान सब झन ला करना चाहिए, बताना चाहिए कि खूनदान से का का लाभ होथे। एक बार करके देख मोर भाई, खून देना भारी पुण्य के काम हे भाई। एकर से ककरो जान भी बचथे, जान बचथे त ओकर घर के मन दुआ भी देथे। एक बार खून दे के तैं देख। तैं देहे हस का एको बार खून? नइ दे हों भैया मैं एको बार। तैं एको बार खून नी दे हस, ओकरे बर बोलत हस मोर भाई। तैं एक बार खून दे के तो देख, ओकर बाद तैं मोला बताबे तोला कइसे लागत हे। भाई हो, मोर मित्र हो, 12 तारीख के हाई स्कूल म रक्तदान शिविर के आयोजन किए गए हे। आप सब आवा, अपन इष्ट मित्र मन ला घलोक बुलावा, खूनदान करे बर प्रेरित करा सब झन ला। काबर के एक बार जब हमन खूनदान करथन, त हमन के स्वास्थ्य कतका अच्छा हो जाथे। खूनदान देहे से वो आदमी के जान तो बचबे करथे, हमन ला कतका दुआ मिलथे, पुण्य मिलथे। त आवा, दूसर आदमी के जिंदगी ला बचाए बर खून के दान करा अउ जीवन ला, जिंदगी ला सबके सुरक्षित रखा, अच्छा रखा। बच्चों के लिए कीजिए विद्यादान, बड़ों के लिए कीजिए सेवादान, समाज के लिए कीजिए योगदान, पर इंसानियत के लिए कीजिए रक्तदान। सोचा नस काट कर प्यार का इजहार कराता हूँ, फिर सोचा छोड़ो यारों, इससे अच्छा तो रक्तदान कराता हूँ।